कुंवर बणिजण जी तयारियुनि जी शुरुआति असांजे मुआशिरे में केतिरा ई हफ़्ता ऐं महीना अॻु शुरू थी वेंदी आहे माज़ी में शादी खां महीनो खनि अॻु ई वेझा अज़ीज़ ऐं कुंवर जूं साहेड़ियूं हर राति गॾिजणु शुरू थींदियूं हुयूं शादी वारे घर में हिकु पासे दुहल ऐं सेहरा ॻाया वेंदा हुआ त हुन सां गॾो गॾु गड़ उबटनि ऐं वनवाह जूं रस्मूं हलंदियूं आहिनि इन्हनि तक़रीबुनि में कुंवार जे चहिरे ऐं खल खे चमकाइण लाइ ऐं खेज़ ख़ूबसूरत बणाइण लाइ मुख़्तलिफ़ देसी टोटका आज़माया वेंदा आहिनि खल ते चमक लाइ ब्यूटी पार्लर वञी फेशियल त करायो वेंदो आहे पर जेका ख़ूबसूरती घरेलू टोटका में हूंदी आहे उहा कंहिं ॿिए हंधि नाहे हूंदी इहो ई सबबु आहे जो कुझु जहिड़ा टोटका आहिनि जिन खे घरु वेठे करे सघिजे थो ऐं कुंवारि जी ख़ूबसूरती ऐं रंग में कुदरती तौर ते वाध करे सघिजे थी सधल जी काठी खे एंटी बैक्टेरियल सम्झो वेंदो आहे हीअ खल जी एकनी ऐं बैक्टेरिया सबबि पैदा थींदड़ मसइलनि खे हल करण लाइ फ़ाइदेमंद साबित थी सघे थी सधल जी काठी सां गॾो गॾु इन में जेकॾहिं माखी खे शामिलु कजे त इन सां नरगो खल जी कुदिरती नरमी बहाल थी वेंदी पर हिन सां गॾोगॾु इन ते मौजूदु दाग़ बि ख़तमु थी वेंदा मास्क जी तयारी लाइ हिकु चमचो जी काठीअ जो पाउडर एक चमचो माखी घुर्बल होंगी इन बिन्हीं मिले पेस्ट टाइ व वो इनके चेहरे से सुठे नमूने लगाओ पंद्रह वीह मट छे जो सादे पानी से सा धोई छो खल के खुश्क कर बाद जेलवारो मॉइस्चर खल त लगाया तो जो चेहरे के मिलड़ चमक के महफूज कर सैन मास्क के आम हालत में भी लगा सके सो पर शादी का टे महीना अग कुर इन बायदगी हर बे डी डर अग लगा सके थी टमाटे की गणप एक कुदरती बीच के तौर तंदी है जो रंग साफ़ कहते मौजूद मोहिड़ा दाग खत्म कर कुंव चेहरे खे चमकाए छॾींदो आहे कुंवार जी खल जे खुलियल खे बंदि करे साफ़ करे हिन लाइ ताज़े टमाटे खे ब्लैंड करियो हुन बाद टमाटे जी पेस्ट में ॿ चमचा लीमे खे शामिल करियो ऐं कंहिं बुरुश जी मदद सां हिन पेस्ट खे चहिरे ते लॻायो ऐं वीह खां पंजवीह मिंटनि ताईं लॻल रहणु ॾियो ख़ुश्क थियण बैदि सादे पाणी सां धोई वठो ऐं बाद में खल ते टोनर जे तौर ते ताज़े पाणीअ जी स्प्रे करियो हीउ मास्क हफ़्ते में हिकु भेरो लॻाए सघिजे थो हिन सां कुंवार जो रंग अछो ऐं दाग़ साफ़ थी वेंदा पंहिंजे लाइफ स्टाइल में कुझु तब्दीलियूं आणे शादीअ जे ॾींहं में ख़ूबसूरत ऐं चंड जहिड़ो नज़र अचणु हर कुंवार जी ख़्वाहिश हूंदी आहे जंहिंखे कुझु नंढिड़ा अमल मुमकिन बणाए सघनि था